भोजपुरी रिकॉर्डिंग स्टूडियो चंडी नालंदा। सैया नया ले हो, सैया नया ले हो, सैया नया ले हो, सैया नया ले हो, सैया नया ले हो। अरे करतनी सखिया छठी के बरतिया सैया नया ले हो। अरे करतनी सखिया छठी के बरतिया सैया नया ले हो। किया बाकी दौरा लेके घाट पर हमार लभर जइहे हो। किया बाकी दौरा लेके घाट पर हमार लभर जइहे हो। सैया नया ले हो, सैया नया ले हो। किया बाकी दौरा लेके घाट पर हमार लभर जइहे हो। यार बस बोले के जगह नहीं मिले, मनमा के बात सखी मन में रखीले, मन में रखीले। यार बस बोले के जगह नहीं मिले, मनमा के बात सखी मन में रखीले। अरे हथबा में हथबा धर के आरग दिलई है हो। अरे हथबा में हथबा धर के आरग दिलई है हो। किया बाकी आइबा न सैया घरे साथे लभर जइहे हो। किया बाकी दौरा लेके घाट पर हमार लभर जइहे हो। सैया नया ले हो, सैया नया ले हो। खारना से पहिले सैया आ जइह घरे, देखे के हमरो मनवा बड़ी हारे, बड़ी हारे। खारना से पहिले सैया आ जइह घरे, देखे के हमरो मनवा बड़ी हारे। अरे अंजनी राजस परसन प्रेमी जलवा चढ़ई है हो। अरे अंजनी राजस परसन प्रेमी जलवा चढ़ई है हो। किया बाकी दौरा लेके घाट पर हमार लभर जइहे हो। किया बाकी दौरा लेके घाट पर हमार लभर जइहे हो। अरे करतनी सखिया छठी रे बरतिया सैया नया ले हो। किया बाकी दौरा लेके घाट पर हमार लभर जइहे हो। किया बाकी दौरा लेके घाट पर हमार लभर जइहे हो। एशियन सिनेमा भोजपुरी रिकॉर्डिंग स्टूडियो चंडी नालंदा।